सब भाण भाइयां नै राम राम। कोमती लड़की थी एक, उसकी शादी कर दी, वा ससुराल चली गई, अपने ससुराल चली गई, उसका ब्याह कर दिया। तो उड़ै एक गंगा नदी थी, कृष्णा नदी, कृष्णा नदी थी एक। कृष्णा नदी में वा जाया आया करती। कृष्ण भगवान की वा ज्यादा बड़ी भगत थी, जो हर टाइम मिठल मिठल करया करती। मिठल था, कृष्ण जी का नाम था मिठल, मिठल मिठल करया करती वा सारी हाण। तो मिठल मिठल करने के बाद वा, उसकी सासू थी, सुसरा था, उसका बटेऊ था, मतलब घर आला, नणद थी, उन्हें सारे जणे पीड़ित करया करदे, सारे गाळ दिया करदे, काम फालतू करवाया करदे, रोटी घाट खाण नै देवै थे। अर पिट्टा छेती करया करदा उसका घर आला सारी हाण उसकी गेल्या। तो एक दिन करद्या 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 वा फेर भी उन पै कोई गौर नहीं करै थी। वा सारी हाण मिठल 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 काम करदी, पाणी ल्यांदी मिठल मिठल, लत्ते धोंदे जब मिठल मिठल, गोबर ठांदी जब मिठल, न्यार करदी वा जब मिठल मिठल, वा रोटी पकांदी जब मिठल मिठल, झाड़ू पोछा करदी वा जब भी मिठल मिठल। हर टाइम वा मिठल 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 यूं ही करया करदी। किसे काम की उन्नै कोई परवाह नहीं थी, उसनै किसी बात की कोई परवाह कोनी थी, वा मिठल ए मिठल करया करदी सारी हाण। तो उसके मन में, मतलब, उसके रोम रोम भी मिठल मिठल पुकारया करदा, और कुछ कोनी था उसके भीतर में, सिर्फ मिठल। तो एक दिन वा पाणी भरण जा रही थी कृष्णा नदी पै, तो संगत आवै थी, आच्छे 50-100 आदमियां की संगत थी। भई कित जा रहे हो? भई हम तो मिठल के दर्शन करण जावां हैं। वा बोली, मैंने भी जाणा था, मेरे तो मन में यही थी कि भई मिठल के एक बार दर्शन और कर ल्यूँ, भजन तो कर लिया, मिठल के एक बार दर्शन और कर ल्यूँ। वा भी उनकी गेल्या चाल पड़ी। चालदे चालदे उन्नै सोची ना, उसनै घर आळां तै बताया ना किसी और तै बताया। तो एक पड़ोसण और थी उसकी गेल्या, कहण लगी, बेबे तू घरां तो जावैगी खां, तू मेरे घरां जाकर कह दिए अक वा तो उनकी गेल्या संगत में चली गई अर मिठल के दर्शन करण गई वा, मिठल जियां के भगवान जी के दर्शन करण चली गई मिठल के। तो उसनै घरां आके बता दी अक भई वा तो दर्शन करण गई मिठल के। तो घरक्यां नै सोची, वा तो गई, तुम तो रह गए काम करे बिना, इब के करे, कौण करेगा थारा काम, नौकराणी तो गई थारी काम करण आळी तो। तो चली गई। उन्नै पाछे तै वा तो सारे के सारे भाज लिए, अक गई वा तो गई, गई, गई। वा तो चले गए, उसनै टोहण आगे दूर चले गए वे भी इतने। उसमें तै उड़े तै दूर तै उसनै पीटदी छेतदी ल्याए। पीट छेत के ल्या कै अर उसनै फेर घरां ल्या कै फेर न्यू पता करया भई कितने दिन ताईं मेला लागेगा, कितने दिन ताईं उड़ै दर्शन होवेंगे, इतने दिन इन्हें बांध कर राखेंगे। तो उसनै आए पाछै वा बांध दी, बांध कै थम्बी कै बांध कै जोड़े गेल्या। अर दिन में रात नै कदे तू फेर ना लिकड़ जा तू मिठल के दर्शन करण। कहण लगी, बांध ले, खोल, जब खोलोगे मैं तो जब चली जाऊंगी, जाणा तो मन्नै है ही, मिठल के दर्शन करण तो मैं जरूर जाऊंगी। तो कहण लगे, हम तो तन्नै खोलदे कोनी। उसतै खाणा भी छोड़ दिया, उसतै खाणा भी बंद कर दिया, भई खाणा भी नहीं देंदे तेरे तै, तू काम नहीं करदी, तन्नै बाहर घाल देंगे, खोल देंगे काम खातर, फेर तू लिकड़ जाएगी। करवावै काम, निगरानी करै उस पै अक भई या काम करै है, फेर अपणा उसनै करवावै काम, फेर बांध दे, उसनै रोटी नहीं खाण देवै। कई दिन हो गए, एक दिन उसके घर आळे के भीतर में न्यूए अक भई या इसनै तो खाण नै भी नहीं देंदे, गाळ धूपड़ देवै, मारै पीटै बंधी बंधी कै भी। तो है तो म्हारा गलत ए सा काम, उसके मनसे में आएगी। तो उड़ै तै कृष्ण जी महाराज वैकुंठ तै वह चाल पड़े। कृष्ण जी थे मिठल, मिठल उन्हें का नाम था। तो वह चाल पड़े कृष्ण जी, तो आकै नै गाम में आ गए। गाम में आकै लुगाई का रूप धारण कर लिया उसनै, उसके धोरै। तो पहले की या बात थी, पहले ना तो कोई शीशा देख्या था, ना ही कोई किसी नै अपनी शक्ल का न्यू बेरा था, भई तेरी शक्ल किसी है, किसी नहीं है। शक्ल का कोई अंदाजा कोनी था उन्नै पहले। इब तो सबके शीशे देख्या जा है, तो सबनै बेरा भई म्हारी किसी शक्ल है, किसी नहीं। पहले आळा नै घाट बेरा था, ना इतने ये थे शीशे सासे, आईने कोई नी थे जब। तो उसकी शकल का बण कै आके ना उसकै थम्बी कै, वो बोल्या, "जब तन्नै जाणा नी के दर्शनां नै?" अक, "जाणा है, जाणा क्यां तै नी, या के बात, अक मन्नै जाणा नी।" अक, "फिर तू जा।" अक, "तू कौण है?" अक, "तन्नै के करणा इस बारे में, तू तो चली जा, मैं बंधूं तेरी जगह।" अक, "तू बंधै मेरी जगह?" हाँ, ठीक है, फिर मैं तो मिठल के धोरै जा हूँ, फिर तू बंध जाबी। वो बंध गया उसकी जगह। अर वा चली गई, उड़ै मेले में पहुँच गई। अर उसके घर आळे के भीतर में दया आई, भाई तू इसनै खोल दे, इसतै कम तै कम खाणा खुणा तो खुआए दे। तो उसनै वा खोल दी, खोल दी तो उसतै उन्नै खाणा दिया, उन्नै खाणा खाया। फिर वो खाणा खाणे के बाद फिर उसनै काम खातर खोल दी, वा काम करण लगी, "मैं कोनी जाऊँ तन्नै कित्तै भी छोड़ के, चाहे कुछ करो या ना करो।" फिर नहीं जाओगी तो भाई ठीक सै, चली जाओगी जब भी ठीक सै। तो उननै सोची कोनी जांदी है। उसके कृष्ण जी अपणे हाथ तै खाणा बणांदे, सारा काम करदे, खाणा खुणा बणांदे। तो फिर वह उनके मन में इतनी भावना होगी कि प्रेम प्यार की इतनी तेज भावना होगी, अक भाई इसतै इतना प्रेम लाग गया, उस तै करण बहुत घणा प्रेम लाग गया करण। पाणी भर के ल्यांदा कृष्ण, उसके मतलब सारा काम करदा, खाणा बणादे। भगवान खाणा बणावैगा तो उसमें भक्ति का ही रस आवैगा और क्या होगा। सारे प्रेम प्यार तै रहण लाग गए, उसनै कुछ कोनी कहवै। अर उड़ै फेर उसकी गोमती की बात आई, वा गोमती उड़ै जा रही थी मेले में दर्शन करण खातर। तो उड़ै बोली वा कृष्ण जी तै, भाई मैं तो मिठल जी, मैं तो वापस ना जाऊँ, यू शरीर लेके तो मैं वापस ना जाऊँ, उड़ै कतिए कोन्या जाऊँ। अर इस बात तै तो मन्नै बेरा नी, पर लेकिन मैं तो जाऊँ कोन्या, चाहे कोई हो चाहे ना कोई हो, लेकिन मैं नहीं जाऊँगी वापस। नहीं जाओगी तो उसनै तो उड़ै अपणे प्राण त्याग दिए, उड़ै वा तो खत्म होगी, उसकी आत्मा परमात्मा में समागी और उसका शरीर उड़ै पूरा हो गया। गाम के भी जा रहे थे, पंडित भी जा रहे थे, और भी जा रहे थे, सारयां नै फिर उसका दाह संस्कार कर दिया, दाग दे दिया। और फिर वो ऊपर तै जब वो उसका संस्कार हो लिया, वा जळ ली, ऊपर तै रुक्मणी आई, फिर कहण लगी, "तेरा तो आदमी उड़ै बंध्या रहवैगा और बताइए आड़ै या तो खत्म हो ली।" तो कहण लगी, "आ जा, चाल।" बोल्या, "के ला अपणा शरीर।" उसनै शरीर उसतै दे दिया। कहण लगी, "जा, अपणे घरां चली जा।" अक ना, मन्नै तो नियम करया था। तन्नै नियम करया था जो शरीर तेरा था, इब यू तेरा शरीर नहीं है, इब यू और शरीर है, अर यू शरीर लेके तू चली जा। कहण लगी, "ठीक है, चली जाऊँ।" वा उसनै मतलब सोधी ही कोनी थी, थोड़ी सोधी थी अर वा चली गई। जाए पाछै देख्या, और तो कृष्ण जी लाग रहे नदी पै आए, पैंडा लेके। कहण लगी, "बे तू कौण है? ला," बोल्या, "अपणा मटका," अर बोल्या, "मैं चाली, अर मेरा काम पूरा हो गया, तू तेरा काम तू कर ले।" वा तो चली गई। उसनै कहण लगी, "तू है कौण बेबे, मन्नै बेरा तो कोनी।" अक ना बेरा है तो कोई बात नहीं, जा तू चली जा। वा लेके मटका वा घर आगी, देख्या के तो सारा माहौल बदल गया उसका, तो सारा सिस्टम सारा बदल रहा, कुछ भी कोनी रहा पहले आला। जो पहले चिड़चिड़्या करदे, मारया पीट्या करदे, गाळ धूपड़ दिया करदे, वो तो कुछ पाया ही कोनी उसनै। तो उसनै फिर नहीं पाया, तो फिर कहण लाग्या बामण, उड़ै तै बामण आ गए, दर्शन करके ना, गाम के भी थे, बाहर के भी थे। कहण लाग्या, बोल्या, थे थारी उनके घरां गया, बोल्या, थारी बहू का तो, बोल्या, देहांत हो गया उड़ै। बोल्या, क्यूकर हो गया? बोल्या, वो तो मर गई। क्यूकर? बोल्या, म्हारी बहू तो, बोल्या, म्हारे घरां ए है। थारे घरां कोनी है, थारे घरां तो कोई और है। फिर हमनै सारे इतने आदमी रहे, 50 आदमी रहे, 50 आदमियां नै ताक दिया इस तै, अर बोल्या, उड़ै मर गई थी या। अर बोल्या, फिर वा क्यूकर हो सकै है? फिर कहण लगे कि बोले, ये तो भगवान आ रहे थे उतर के। तो फिर उसतै पूछण लग गए, हाँ, मैं तो उड़ै खत्म हो गई थी, खत्म होणे के बाद बोल्या, मेरे तै तो ऊपर रुक्मणी आई, रुक्मणी नै आके नै, अर बोल्या, फिर मेरे तै जीवन दान दिया, अर बोल्या, उन्नै कह्या, तू घरां चली जा, जा। तो मैं फिर आगी, आके नै कृष्णा नदी पै मन्नै वा औरत मिली, वा तो चली गई, मैं अपणा मटका लेकर घरां आगी। तो उनका परिवार इतना रोया, इतना पीट्या, खूब माथा मार मार रोए कि हमनै तो भगवान पै काम करवाया, हमनै तो कृष्ण जियां पै काम करवाया। भगत की वैल्यू समझनी चाहिए, तमनै तो बहुत गलत करया है। और भाई खूब फिर वो रोए पीटे, फिर वो भगवान के इतने बड़े भगत हो गए, मिठल के बहुत बड़े भगत हो गए कि उन तै बड़ा तो कोई भगत ए कोनी, इतने बड़े भगत हो गए, पूरा परिवार भगतां का हो गया। राधा स्वामी जी।